बलरामपुर जिला म तेंदूपत्ता के खरीदी के काम होइस शुरू। ये दारी संग्राहक मन ला 550 रुपया प्रति सैकड़ा मिले ले होवत हवे ज्यादा खुशी। बलरामपुर जिला में तेंदूपत्ता संग्रहण के काम तेजी से चलत हे। बलरामपुर जिला के 1 लाख करीब 44,000 मानक बोरा खरीदी करे के लक्ष्य रखे गे हे, जहां जिला में मई के महीना में ही संग्रहण के काम काफी तेज गति से आगू बढ़त हे। संग्रहण के काम में लगे महिला मन काफी खुश हें, काबर कि ये दरी ओमन ला पिछला साल के तुलना में काफी ज्यादा पैसा मिलना हे। बता दन कि राज्य सरकार ह ए दारी 550 रुपये प्रति सैकड़ा के दर से तेंदूपत्ता खरीदी के घोषणा करे हे। विधानसभा चुनाव के पहिली भाजपा ह घोषणा पत्र में तेंदूपत्ता खरीदी के रेट बढ़ाए के घोषणा करे रहिस हे। ओकरे सेती तेंदूपत्ता संग्राहक मन ला ए दरी ज्यादा पैसा मिले के उम्मीद हे। इन साल 500 ही, 550 ही इन साल। पहिले तो 400 रहे, लेकिन इन साल 500 ही। हमन के खुशी लागत ही। तेंदूपत्ता खरीदे ला शुरू होले ही, तुरे ला शुरू होले ही, हमन तुरत ही अउ खरीदत हैं। बेसी पैसा होई, मिली तो फायदा होई हितग्राही मन के। एकदम तूर के लाते हैं, खरीद के जाके बेचते हैं नीलकंठ। इस बार तो वो मतलब एक गड्डी में 550, अब घुमाना चाहने को नहीं जानते। खुश है, हम सभी कोई खुश हैं। ठंडा नहीं मिलता, चलो भाई, देखिए जंगल पहाड़ घूम घूम के तोड़ते हैं। तीन साल से 5500 रुपया मानक बोरा हिसाब कर दिए हैं, उस हिसाब से पेमेंट होगा कह के बताए हैं। और सभी संग्राहक उत्सुक है कि अब पिछले साल 4000 था, इस साल 5500 हो गया कह के जनता लोग काफ़ी उत्सुक से पत्ता तोड़ रहे हैं। यहाँ टारगेट तो, अब टारगेट यहाँ का तो कोई सीमा ही नहीं रहता है, वो तो मौसम के ऊपर निर्भर रहता है। मौसम अच्छा साथ दे दिया तो फिर 6 या 7 दिन खरीदी करवाते हैं, 6-7 दिन के अंदर में जो भी पत्ता आ जाएगा। ग्रामीण मन के कहना है कि अब ओमन ला तेंदूपत्ता संग्रहण के बदले ए दरी जतका भी ज्यादा पैसा मिलही, ओखर से ओमन मन कुछ बड़े काम करे के तैयारी करत हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।